हरे रामा रामा ये बोले ला, ओला बता दे। हाँ, बोले ला कहाथे कर। हाँ, अभी मोबाइल वोबाइल बंद कराव दाई हो। वो घर के मन जानत हे का? कथा सुने ला आहे कहिके। हाँ, हाँ, बलात होही गा, आना बहिनी शुरू होगे कहिके। अब कइसे करबे, अपन अपन सब सहेली मन ला फोन करत होथे गा। हे नहीं दाई मन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, बानी में भगवान के नाम गाना हे। अब गईच ला बजाबे तभो नहीं बने। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाव अउ बानी में भगवान के नाम गाव, तब कथा में आनंद आही रे भाई। तब कथा प्रसंग में, हाँ, गोता लगाबो दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अरे विभारक वन में, विभारक वन में निवास करे साधु। निवास करे साधु। विभांडक मुनि जी, विभांडक मुनि जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब विभारक नाम के वन हे। अब विभारक वन में ना विभांडक मुनि नाम के तपस्या करत हे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोग हवन तपस्या उपास धास रथन ते काबर हे वो? अरे एती ल देख ना वो, ओला बता दे वो। एती ल देख, अंते ल देखथस। एक तो ले देख कथा शुरू करत हन, ध्यान कथा में राखव दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभारक नाम में तपस्या करत साधु विभांडक मुनि, त तपस्या, जग हवन, कथा भागवत, ये होथे ते काबर होथे? अभी कथा होथे ते काकर बर ए? गिरौदे वाला मन बर? कोन हे हाव कथे ते? तोरेच बर ए पोगरी। कइसे? ये जन कल्याण करे बर ए दादा। हमन तो तरबे करबो, सुनत हन, बोलत हन ते मन। जे मर गे नहीं, भटकत हे तहू तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो विभारक नाम के वन में विभांडक नाम के मुनि तपस्या करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग हवन तपस्या करथन, उपास धास रथन ना, घर में एक झन उपास रही, त पूरा परिवार ल ओकर फल ह प्राप्ति होथे। कइसे? एक झन उपास हे, कम से कम सहयोग करा। ले मन ल नहाकन दे, कंझट नहीं बन। अब कइसे करबे गा, जीवन में एक घांव शादी होना हे। हाँ, धमकात हे बिचारा मन। हे नहीं? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? सुंदर। विभांडक मुनि तपस्या म लीन हे, ये जग हवन तपस्या, हाँ, करत हन उपासना, ये जन कल्याण करे बर, अपन ला फायदा मिलबे करही, लेकिन विश्व के शांति बर ये उपासना रथे। कइसे? त माता मन, हाँ, घरों में उपास रथव, अउ दाई मन उपास हे, त पिता मन ला चाहिए कि उपास में ओकर सहयोग कराए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? पिता मन अगर उपास हे त माता मन ला चाहिए, ओकर सहयोग ते कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ। अब एक कनी बंदे कर देतिन ते का होतिस हे, नहा के तहन बजा लेते त। है नी? कइसे करबे? एक कनी उधार नहा के जाव तहन मनमाने कुचरत रहू, जाव न यार। अब तोर सेती सबके बिगड़त हे, मैं बने कथंव, है नी? एक कनी अघवा जाव, उधार ओ पार बजा ले। अब कइसे करबे, देवारी बाजा सन हमन नइ सकन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजन कराओ, नहाकन देव मन, है नी? ताली बजा के जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त विभांडक मुनि तपस्या करत हे, ये जग हवन करथन तेकर कल्याणकारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर में गृहस्थी जीवन में घलोक उपास हव ना, तो परिवार के शांति बर उपास रथव। देखव, हाँ, ये जोड़ी जांवर बने हे नी, तब बिरले ल बने जोड़ी मिले हे, तहन अनफिटे। काकरो घर पति मन बने उपास वाला हे, त पत्नी खबड़ी। आज उपास रबो, कथे, "ते मरत रह, हमन बोजबोन," कहियो। कइसे? कई घर माता मन बने उपास वाली हे, त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पिये ल जही अजरहा। आज मैं करवा चौथ होवव, अउ जल्दी आबे, तोर आरती उतारहूं कहि। ये छन्नी मन्नी धर के छत में चघे हे, वो अजरहा वह भट्ठी में परे। त कोनो मतलब हे तोर उपास रहे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कम से कम एक झन हे ते नी रह सकस उपास, ते उपास झन रह दादा, भोजन पा ले, लेकिन सात्विक विचार ल बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब अभी त बड़ उपास बढ़ गे हे। जब ले प्रदीप मिश्रा हे नी, शंकर जी के इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कर WhatsApp करे हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो आगी बारत हे कहे। इतना दिया बरथे सब मार के, हाँ, शंकर जी चरचरा जात, हमर कर WhatsApp करे हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ, तुमन कथा बोलइया हो। कइसे? अब इहाँ त आगी बारत हे कहे ता, हाँ, सम्मार होगे नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहे न रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो कुकुर झपटिस गा। कम से कम पशु घलोक माथा टेकथे। कइसे? अब पशुपतिनाथ के उपासना हो तुमन। अइ के सम्मार होगे दीदी, पांच सम्मार होगे बहिनी। अब देखबे पशु सुधरतेच नहीं। शंकरे जी के उपास तो हे का, लेकिन ओकर पशुपतिनाथ काबर कथव? पशु असन हे ते सुधर जा, तोर उपास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, जन कल्याण करे बर उपास धास, अपन गृहस्थ जीवन ला अच्छा बनाए बर उपास धास करत हन। अब फरक नहीं पड़ी त उपास धास से कोनो मतलब हे? त संस्कार ल बना के राखव, कम से कम घर में एक झन उपास हे नी, त सबो झन बर हे। कम से कम ओकर उपास ल विघ्न बाधत मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विभांडक मुनि तपस्या करे लग गे, दुनिया के कल्याण करे बर साधु मन तपस्या करत। ये अब अतका तपस्या करिस तब तेज चघ गे दादा, दियार चघ गे ओकर ऊपर, शरीर दिखत नहीं हे। अउ तपस्या के तेज कहाँ पहुंचे लग गे? वहाँ देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवलोक में नाचा चलत रहा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। कामदेव जोकड़, रति हे नजरिया, हे नी, पूरा नृत्य चलत हे उहाँ। अमृत ल पी डारिन, भगवान के भजन नी करत हे, नाचा देखत हे। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। ताधिनी ना नाधिन नृत्य चलत हे। अब उहाँ तेज पहुंचिस नी त आसन डोले लगे देवता मन। त गा, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डोलाथे जी, ये दे हालाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आसन डोले लगे डगमग डगमग। इंद्रदेव कहे लगे पवन देव, ते ले पवन देव। कथे, काय महाराज, ये आसन काबर डोलाथे? कथे, मृत्यु लोक में एक झन तपस्वी पुरुष हे, अउ तपस्या करत तेकर तेज में धरती से प्रकाश पहुंचत हे महाराज। वो तपस्या के बल से धरती, हाँ, ये आसन ह डोलत हे देवलोक। अरे, मृत्यु लोक में अतका तपस्वी हो गे? कथे, हव, तब ये आसन डोलत हे। एक काम करव, वो तो साधु हे, अब वो साधु तपस्या करत त हो सकथे मोर इंद्रासन ल पाए बर तपस्या करत होही। ये तब कहे लगे, ओकर तपस्या ल बिगाड़ दव, तोड़ दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ला भेजा? त उर्वशी ल भेजे लगे, उर्वशी। कथे, काय महाराज? जा ते तपस्या ल टोर के आबे। काकर? वो साधु तपस्या करत तेकर। उही बन में उतरे लगे। कहाँ? देवलोक ले आथे। कोन हा? उर्वशी, अप्सरा ए ददा, लक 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 रूप बरत हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं, अप्सरा ए वो। आजकल तो बड़ा विचित्र हो गे, ये बने बनाए भगवान ते में नहीं बनत हे, एला अउ पातर कर डारत हे। कई झन अतका पातर करत हे, पूरा उड़ा देथे। अउ पूरा उड़ गे तेकरो बर वह दवाई हे, वह ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई चीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, अब तो गाना घलोक चलत हे उसने। त गा, मोर जान बर काजर लानथे का ददा मन? तो ताली ल बजाओ, सुकुरदुम हो जाथव। जे ताली नहीं बजाही ना, समझ जा अपन घर वाला सन खटर पटर हो का हो। अब प्रेमे नहीं हे त काला बजाही, सब चीज बर तो माता मन के व्यवस्था करत हे ददा मन। त, हे नहीं? त, तब फालतू के सजावटी नहीं भाई, भगवान बनाए ते में संतुष्ट रहो, भगवान अब्बड़ सुंदर बनाए। अउ भगवान ले कोनो दूसरा कारीगरी हे? नहीं हे ददा, सबके मुंह अलग अलग। अब एके बना देतिस त गड़बड़ होतिस नहीं, कते मौसी, कते काकी, पता च नहीं चलतिस। एके मुंह रहतिस त नहीं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उर्वशी अतक सुंदरी देवलोक ले मृत्यु लोक उतरे लग गे। मृत्यु लोक में भले मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के सुविधा हे। हाँ, नंदिया चल दे, तरिया चल दे, बांधा चल दे, ज्यादा हे तो समुद्र में बूड़ के आ जा, जा। जगन्नाथ जाबे त नहा के आथन नहीं। ये दे, अब देवलोक में कहाँ कुछ नहीं, मंदिर देवाला कुछ नहीं हे। इहाँ मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के उपयोग करथन। जइसे देवलोक ले उतरिस हे वो उर्वशी, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, श्याम श्याम कहत रहय गा। वो जंगल देख के मोहा गे वो, बिहनिया के बेरा हे। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा। बहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर शीतल मंद सुगंध हवा चलत हे। विभांडक मुनि बइठे तपस्या में, त दियार चघ गे हे ददा, शरीर के सुध नइ हे। हमन एक दिन उपास रथन त कई ठन व्यवस्था करवाथन। काली उपास रहे न त आज कहीं केरा लानबे गा, हम काली उपास रबो कथे। त उपास त केरा से का मतलब हे तोला? दूध ल चाय वाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ल बोजत ह दुखही, काला उपास हे। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन, त उपास त समझ आथे, ए धास का हे कथों। वो तो धासे हे शरीर, सेव केरा ल। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पकाए हन, अउ भगवान के समीप में हन, उप मतलब समीप। अउ कथा चलत हे त हृदय में भगवान के वास हे, त उपास के पुण्य सब ल प्राप्त होही ये जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लांघन ल उपास नहीं कहा। कइसे? त हवा अभी नवरात्रि अवइया हे, कई झन कहत रथे दुर्गा पक्ष म कही, भाई मैं हर साल नवरात्रि रथों, हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। तोर उपास रहे से का मतलब हे? अउ दुर्गा दाई बदनाम करी आई, 9-9 दिन ले माता जी के सेवा करिस हे, वहू नहीं देखत हे, वो देखत हे, वो नहीं कहत हे, तो मोर सेती लांघन मर जा कहे। कइसे? सबके गोद में बालक हे, हे नहीं, तहू मन महतारी चाहो, त लइका हा बिना खाए सूत जाथे, तुमन खाथव? कोन हे हव कथे ते? तुही चला दरिद्री झपा हे। लइका बिना खाए सूतही तो महतारी खाही गा? कइसे? अब वो भोरहा म हव कहि पारिस वो, वो नहीं समझे रहिस बिचारी। हे नहीं? ता लइका बिना खाए सूत जाही ता माता मन खाथो का? नी खाए, हे नी? वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सूत गे बहिनी, अब दे दार भात ला हम राखे रबो, हमर लइका उठही त आधा रात के खवाबो। जब तक वो लइका नी खाही, तब तक माता के हृदय शांति नी होय। ममतामयी माता हे ना, कइसे? अउ कई झन मन भैंस मया होथे। सूत गे का या लइका ह कथे, लान, दोकहा सुतन दे, हमन बोजबोन कही। हे नी? हव, भैंस उसने करथे, उद्दे पर्रू जमने रही नी। हव, अच्छा चारा मिलही, 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे देखे जाय। तब ममतामयी माता बनव भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जगत के माता हे दुर्गा जी हे, अउ ओकर कर हमन लांघन रबो तो ओकर आत्मा शांति होही। ये दे टूरा मन ला कइसे करबो एला? ये मन ले दे। एमन मारी पीटा होत। तुमन उठो तो। जाओ बाबू, वहां डहर जाओ, पाछू डहर जाओ। उठ, उठ, उठ। वो देख ना। काकर लइका ए मन ह कथों मैं। अब लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ए मन ह का भगवान हे, मोला समझ नहीं आत दादा। ए दारी अउ करहू ना तो उठाए जाही, हैं? हाँ, एको झन ल फट पीट देव तो फेर उठाबो। तुमन उठू तब, नहीं तो हमन उठ जाबो, नहीं गा? ओ तो सरपंच हद्देदार हे, अउ का? हरी वो मन हा, हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो बेटा हो, शांति बनाओ। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तागा, हाथ ऊपर। कान्हा my dear Mastana. टांगो नो डिस्को हे। ता, कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों बाई गॉड, दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। उर्वशी कुमारी उतरे लगे, अप्सरा हा देखिस, उहाँ खोजे लगे साधु कते कर तपस्या में बइठे। वो तो दियार चघ गे हे दादा, उही डहर ले आय फेर नी देखे ओला, वो तो भिंभोरा बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। इंद्रदेव कहे लगे, महाराज, अरे जंगल में कोई